नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं मनीषा देवांगन स्वागत करत हूँ आप मन के मोर मितानिन चैनल मा। तो संगवारी हो, अभी बारात आ चुके हैं, हमन सबके सब रेडी हो चुके हैं। ये देखो, सब हो चुके हैं रेडी। अभी मड़वा छुआही अउ कुछ कुछ, अउ दुल्हन भी सज चुके हैं संगवारी हो। दुल्हन ला भी आप मन ला मैं दिखात हूँ। ए साइड है दुल्हन हा, अंदर में है, मेकअप भी हो चुके है ओकर। तो दुल्हन से भी आप मन ला मिलवात हूँ संगवारी हो मैं हा। मिलो दुल्हन से। ये देखो, दुल्हन रेडी के होके बैठ चुके हैं। मतलब खुशी होत होही, शादी होत ता खुशी होत कि नहीं होत है? होथे बहुत ज्यादा। रोना नहीं आथे? दोनों। दोनों आथे, खुशी भी होथे, रोना भी आथे ना। हाँ। खुशी एकर सेती है, नया घर जाहूँ करके, अउ रोना काबर आथे, यहाँ जाहूँ करके। कुछ जानत हस बहन। हाँ, जानत हँव बहिनी मैं हा। संगवारी मन भी जानत हे। हाँ, संगवारी मन भी जानत हे, सब जानत हे। का लगथे शादी के बाद अउ शादी से पहली कैसे लगथे, है ना? तो संगवारी हो, दुल्हन से आप मन मिल गयो। मेहमान मन बैठे हे, तो ओकर मन से गोठियाथों संगवारी हो, सब मन नानी मन हरे, नानी मामी मन हा। तो जय जोहार बोल दो सबके सब। जय जोहार। शादी में आए हैं सब। और काकर शादी में आए हैं, बताही। काकर शादी में आए हो? अच्छा, नातनीन के शादी में आए हैं संगवारी हो। जय जोहार बोलत हे। अउ ए साइड मोर नानी बैठे हे चुपचाप। ये देखो संगवारी हो। नानी हा, कैसे लगत ओकर नतनीन के शादी होत, तेला बताही, कैसे लगत हे? अच्छा लागत बेटी। रोना नहीं आत नानी? नहीं आवत हे। नहीं आथे रोना? हाँ। तब विदाई समय नहीं रोवस? नहीं। नहीं रो कहा संगवारी हो, देखो आप मन हा। अभी रोवा डरबे रे। काबर रोवाबो, काबर रोबो? हाँ, खुशी रहिथे ना। रोना नहीं चाहिए, विदाई नहीं होना चाहिए शादी में। हाँ। तो सब बैठे हैं, माहौल मस्त बढ़िया जमे हुए हैं। और वो साइड फोटो शूट चलत संगवारी हो, देखो मोर मौसी मन के फोटो शूट चलत हे। शादी में मौका मिला त फोटो शूट करवात हे सबके सब मन ह। हाँ ना, ले हो ना, सब साथ लूँ। तोरे मोबाइल में लेबो। हाँ ना, हाँ, मोबाइल में लेबो। तो संगवारी, हमन मड़वा के पास बैठे हन, इंतजार करत हन बरतिया मन के। अभी मड़वा छुआही ना, तो ये देखो बैठे हन। मतलब संगवारी हो, जब पास लाइट जलत ना, तो बुक बाक करत हे, फेस में जलत हे। अउ ये देखो संगवारी हो, बैठे हन हमन हा, इंतजार करत बैठे हन। का करबो, सबके सब चल दिस बारात देखे बर। दूल्हा ह मड़वा ला छुए बर आ चुके हे संगवारी हो। हमन भी अइसने मड़वा छूथे, पर्रा में छेकथे, लेकिन हमन ह पर्रा में नइ छेक पाएन संगवारी हो। पूरा गुलाल वाले स्प्रे ला छीट दिस, तेकर सेती सबके नाक में पूरा गुलाल वाले स्प्रे भर गे रहिस हे। एकर से एलर्जी भी रहिथे बहुत झन मन ला, तेकर सेती हमन साइड चल देन। अउ दूल्हा मन हमर साथ सरासर गलत करिस संगवारी हो, अइसे नइ करना रहिस ओमन ला। तो संगवारी हो, हमन भाजी खवाए ल जात हन। अच्छा, ते बैठ के। ये देखो, सबके सब तैयारी चलत भाजी खवाए ल जाए के। कलश वलश पकड़ चुके हैं संगवारी हो। सब अपन बातचीत में मगन हे। जात हन ना भाजी खवाए बर हमन ह। तो संगवारी हो, अभी हमन जात हन भाजी खवाए बर, महू जात हन संगवारी हो, निकल गे हे अभी। तो ये पास भाजी खवात हे, आस्था ह खवात रहिस हे अपन जीजा ला भाजी संगवारी हो। और एमा औरत मन भी खवाथे और लड़की मन भी खवाथे, मतलब साली हरे आस्था ह, मोरे भी मोर मामा के बेटी हरे, तो वही खवात रहिस हे भाजी। तो देखो आप मन ह, हमर में ये सब रसम होथे भाजी खवाए के, मतलब लड़का ला भाजी नइ खाना रहय, ओकरे सेती अपन मुँह ला तोप के बैठे हुए हे। अउ हमर में सारा ह ना गोदी में बैठथे संगवारी हो, तो ये अंशु ह गोदी में बैठे, ये भी मोर मामा के बेटा हरे। तो बैठे हे अभी। अब तक जब तक ओला नेग नहीं दिही, मतलब जब तक वो नेग नहीं दिही ना संगवारी हो, तब तक वो बैठेच रही, उठे नहीं। लेकिन अंशु ह छोटे से ना, तेकर सेती उठ गे। त हमन फिर ओला बैठ बैठ के हन, त फिर से बैठी। अब वो ह बैठ गे संगवारी हो, फिर से जब तक नेग नहीं दिही तब तक नहीं उठना है बोलत रहेन हमन ह। अब दुल्हन ह कन्या पूजा बर आ चुके हे, बैठ चुके हे संगवारी हो। हमर में कन्या पूजा भी होथे, सिर्फ दुल्हन बस के होथे कन्या पूजा ह। तो कन्या पूजा के साथ साथ जो नेग, मतलब जो भी लाए रहिथे ना, गहना, साड़ी और जो कुछ भी सामान दुल्हन के लिए, वो सब ला, वो सब के पूजा करथे कन्या पूजा के साथ। फिर वही ला कन्या मन ह फिर पहिन के आथे फेरा बर। तो संगवारी हो, अभी होवत हे पूजा, तो देखो आप मन ह। अउ नेग में का का लाहे, आप मन ला दिखात हों। रानी हार आहे, अउ झुमकी आहे संगवारी हो, और कंगन, सोना के कंगन, अउ करधन, फूल करधन भी आहे। ये देखो, लक्ष्मी करधन बोलथे एला। अच्छा आहे। और ये तरफ से जो मामा मन हे ना, ओमन ह चोकर दे रहिस हे। तो अब दुल्हन ह रेडी होवत संगवारी हो, मतलब एला पहिन के रेडी होही। तो ये देखो, पूरा जतना भी ला हे तेन ला पहिन के रेडी हो चुके हे, पूरा गहना ला। अउ ऐसी गहना ल पहिने से ना दुल्हन मन अउ भी ज्यादा खूबसूरत दिखथे संगवारी हो। तो देखो आप मन, कतना खूबसूरत दिखत हे दुल्हन ह। और साड़ी ला हे पीला कलर के, वो भी मस्त एकदम सुंदर दिखत हे। पीला भी साड़ी सुंदर दिखथे। हमेशा दुल्हन मन लाल जोड़ा में रहिथे, लेकिन एकर हट के बहुत अच्छा लगिस मोला, पीला के पहिने रहिस त। अब वरमाला होही संगवारी हो, ये देखो एक दूसरा ला माला पहिनावत हे। सबले पहिली तो माला ही पहिनाथे हमन मन के में। अब संगवारी हो, हमर में तो ऐसी होथे, लेकिन कई जगह नियम चेंज भी कर देथे, महाराज के हिसाब से होथे, काबर कि महाराज मन जैसे करवाथे वैसी होथे। तो एमन सबले पहिली वरमाला, मतलब वरमाला करिस, एक दूसरा माला पहिनाइस हे, फिर ओकर बाद बाकी के रसम चालू होही। एकर बाद अभी चलतेच हे वरमाला के रसम ह। के ठो माला पहिनाइस, दो दो ठो पहिनाइस संगवारी हो माला। तो ये देखो फूल के माला। अब एकर बाद टिकावन में बैठ चुके हे, त हमन टिकत रहेन, मैं अउ मोर हस्बैंड दोनों कोई टिकत रहेन संगवारी हो। टीके साथ साथ ना हमन ह फोटो भी खिंचवात रहेन, तेकर सेती चुप हो गे रहेन। तो संगवारी हो, आप मन सोचत हो कि कन्यादान ये सब कहाँ हे करके, तो कन्यादान होत रहिस ओतना टाइम में खाना खाए बर चल दे रहे हों संगवारी हो, तेकर सेती कन्यादान वाले शूटिंग मैं नहीं कर पाए हों। तो अभी अभी भी टिकावन में, मतलब टिकावन तो पूरा कंप्लीट हो चुके हे संगवारी हो। तो अब फेरा होही, तो फेरा बर खड़े होवत हे दूल्हा अउ दुल्हन ह। तो फेरा ल भी आप मन ला देखे ल मिलही मोर वीडियो के माध्यम से। तो देखो संगवारी हो, तो फेरा होत होत ना संगवारी हो का होइस हे, मतलब मौसम बहुत खराब हो चुके रहिस हे। वो दिन बहुत ज़्यादा पानी गिरत रहिस हे। तो फेरा होत होत ही देखो आगे का का होथे, आप मन ला देखे ल मिलही संगवारी हो, एक से एक अनोखा चीज देखे ल मिलही आप मन ला। तो हमर में ना दुल्हन मन ह मतलब ऐसी लाई ला पकड़ के ओला छोड़ देथे सील में, फिर ओकर बाद गोल घूम के देखव आप मन ह। मैं सबो ल बता दूँ त मजा नहीं आय आप मन ला देखे में, तो आप मन देखव पहली। तो पैर में ये देखो, एक पैर से हटाथे, फिर ओकर बाद नारियल ला पकड़ाही, पकड़ाथे नारियल ला। मोर मम्मी बगल में बैठ रहिस संगवारी हो, खड़े रहिस हे, तो सुवासिन मन खड़े रहिथे ना बगल में, तेकर सेती। तो देखो अब गोल घूमत हे। शादी के रसम देखे बर तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो। मैं तो पूरा मतलब शादी लास्ट तक जाके देखे हूँ पूरा रसम ला, अउ अच्छा भी लगथे मस्त। शादी के जो भी रसम रहिथे, जो भी हर चीज़ होथे, वो सब बहुत अच्छा लगथे देखे में। तो हमर मन के में सात भांवर घूमथे, तो सात भांवर घूमही हमन अभी। तो सात भांवर के घूमत ले देखो आप मन अउ का का होही तेला। ऐसे कुछ इतना कुछ नहीं होय संगवारी हो, देखो आप मन ह, मतलब पता चल जाही। अब तो पता ही चल गे, देखो बारिश स्टार्ट हो चुके हे संगवारी हो। बारिश होत होत हमर में महूर भी लगाथे, तो महूर भी लगाइस हे। सातवां फेरा होय से पहिली मतलब बीच में महूर लगाथे संगवारी हो। तो अब फेरा घूमतेच हे। तो संगवारी हो, पानी गिरत में शादी होवत हे, छाता ओढ़ के, छाता ओढ़े हुए हे दूल्हा दुल्हिन मन ह। देख सकत हव आप मन कितना बारिश होत हे, वैसी में पानी, ऐसी में शादी होवत हे। तो संगवारी हो, पानी गिरत में अउ लाइट गोल में शादी होवत हे। देख सकत हो आप मन ह, मैं दूर में खड़े हों, पानी गिरत तेकर सेती दूर में आ गे हों संगवारी हो, पास में नहीं हों अभी। तो संगवारी हो, झिल्ली ओढ़ के शादी होवत हे पानी गिरत में, और लाइट भी बंद हो चुके हे। देख सकत हो कितना पानी गिरत हे, ऐसी माहौल में शादी होवत हे। ये देखो संगवारी हो, छाता ओढ़ ओढ़ के, छाता ओढ़ के भांवर किंजरावत संगवारी हो। होत हे पानी गिरत में अउ छाता ओढ़ के अनोखा शादी होवत हे ए दरी तो। अइसने शादी पहली बार देखत हन हमन ह, पानी गिरत वाले। अक्सर तो सब झन के शादी में पानी ही गिरथे संगवारी हो, लेकिन एकर में मतलब ऊपर से पानी आथे ना, तो वाटरप्रूफ नहीं लगे रहिस, मतलब कि पानी पूरा लीक होवत, तेकर सेती ऐसी लगत हे। लेकिन शादी में गिरथे अक्सर पानी। तो ये देखो, अब दुल्हन ला लेगही संगवारी हो, दूल्हा दुल्हन मन ला नीचे लेगही, काबर कि बारिश बहुत बढ़ चुके हे ना, तो पानी गिरत में पूरा भीग जाही करके, तो मड़वा ल भी नीचे लाही अब। तो मड़वा अउ दूल्हा दुल्हिन मन ह नीचे आ चुके हे, सब मेहमान मन नीचे आ चुके हे। अब बाकी शादी जो बचे हुए हे, वो शादी ह अब नीचे में होही। तो अब तो सिंदूर लगावत हे, देखो आप मन ह, सिंदूर वाले रसम होत, एकर बाद फेरा के बाद डायरेक्ट सिंदूर वाले रसम होथे। तो होत हे, सिंदूर लगात हे दूल्हा दुल्हन ला। अउ दुल्हन मन ह, मतलब जो लड़की मन रहिथे ना, सिंदूर लगाए के बाद अउ ज्यादा खूबसूरत दिखथे संगवारी हो। देख सकत हव आप मन, कतना खूबसूरत दिखत हे। फिर एकर बाद सिंदूर लगाए के बाद सिर ढकथे, तो सिर ला सात बार मतलब ढकथे संगवारी हो, सात बार ओला नीचे करके लाथे। अब पूरा ओकर सिर ला पूरा ढकही, चुनरी में ढकही। देखो आप मन ह, तो चुनरी में ढकत हे सिर ला। तो सिर ला पूरा ढक डरिस संगवारी हो। तो सिर ढके के बाद ना, फिर एकर बाद मामा ससुर या तो जेठ मन ह ना सिर ढकथे साड़ी में। तो एकर बाद मामा ससुर या जेठ, पता नहीं अब कोन हरे, जेठ हरे कि मामा ससुर, ढकत हे सिर ला। तो ढक डरिस हे। ऐसी हमर मन के में कोती ये सब रसम हरे, होथे सब रसम ह। तो येकर बाद से सिंदूर ला थोड़ा पोंछत हे। सुवासिन मन जो रहिथे ना, तेन मन थोड़ा पोंछथे, आँख मन में लग जथे ना संगवारी हो, तो फेस वगैरह में, तेकर सेती थोड़ा पोंछथे सिंदूर मन ला। तो पोंछत हे अभी दुल्हन के सिंदूर ला। मोर मौसी हरे पोंछत तेन ह, पूरा साथ में रिहिस ओहा। वो भी पूरा भीग गे रिहिस संगवारी हो, पूरा दुल्हन के साथेच में रिहिस ना, तेकर सेती वो भी बहुत भीग गे रिहिस हे। सुवासिन मन ला बगल में रहना ही रहिथे ना, तेकर सेती छोड़ के जाना नहीं रहय। अब एकर बाद मंगलसूत्र पहिनाही। ये देखो, मंगलसूत्र भी पहिनात हे। हमर में ऐसे नहीं रहय कि मंगलसूत्र पहिनाना जरूरी नहीं रहय, लेकिन अगर लाए हे तो पहिना भी सकथे मंगलसूत्र। हमर में सिर्फ ये सब नियम जरूरी रहिथे, फेरा अउ सिंदूर। मंगलसूत्र के उतना नहीं रहय संगवारी हो। तो मंगलसूत्र भी पहिना डरिस हे। तो शादी अब पूरा कंप्लीट हो चुके हे संगवारी हो। अब महाराज ह सात फेरा के वचन जो रहिथे ना, तेन ला बतावत हे। तो सुनो आप मन ह सात फेरा के वचन ला का का बताथे महाराज ह तेला। और लड़की वाले जो रिहिस ना, मतलब लड़की के बारे में जो बताए रिहिस ना संगवारी हो, तेन ला मैं ह रिकॉर्डिंग करे हूँ आप मन ला सुनाए बर। अउ जो लड़का मन के भी जो सात नियम रहिथे, का रहिथे, लड़का मन के पूरा सात वचन रहिथे अउ लड़की मन के मात्र तीन वचन रहिथे संगवारी हो। तो तीन वचन जो हे ना, जो वचन बोलिस हे, पूरा तो नहीं रिकॉर्डिंग कर पाए हूँ मैं ह, थोड़ा ही थोड़ा करे हूँ। तो सुनो आप मन, जितना करे हूँ उतना सुनो आप मन ह, अउ कमेंट करके बताहू संगवारी हो, ये सही हे कि गलत हे तेला। सती माता कर रहिस हे, तेन आगे का हो रहिस, शिव भगवान के बात नहीं मानिस। सात वचन दे के बाद भी, ये वचन केवल आप नहीं दे रहे हैं, इस वचन को भगवान विष्णु ने माता लक्ष्मी को भी दिया था, यही वचन भगवान शिव ने माता सती और पार्वती को भी दिया था, यही वचन राम भगवान ने जानकी माता को दिया था। ठीक है, तो इसी वचन के चलते आपको इस चीज का ध्यान रखना कि मेरे चित्त के अनुसार चलना। मैं जिस दिन अगर कहूँ, समय न रहा मेरे पास, तो मैं अगर आपको समय की बात बताऊं तो मेरे अनुसार चलना, है ना, मेरे चित्त के अनुसार चलना और मदाज्ञा परिपालनम च, और मेरी आज्ञा का पालन करना। अर्थात मैं कुछ कहूँ, उसे समझ लेना। मैं आ रहा हूँ थका हुआ, तो मेरे आते ही कम से कम पानी तो आपसे मांगना ना पड़े, मुझे मिल जाए। मैं क्लियर बात बता रहा हूँ भाई, जो चीज है आज के समय की बात है ना, क्योंकि मैं बाहर में इसमें साफ साफ लिखा है, "पतिव्रता धर्म परायणाम त्वाम।" इस संसार में जो नारी का जो सबसे बड़ा धर्म होता है, वो पतिव्रता धर्म होता है, उसका सदा परिपालन करना। अगर ये सब तुम्हें स्वीकार है तो मैं तुम्हें अपने वामांग में लाना स्वीकार करता हूँ। तो कन्या को वर का वचन स्वीकार है, वर को कन्या का वचन स्वीकार है, स्वीकार है। बोल सियावर रामचंद्र की जय। चलिए भाई, इनको वामांग में लेकर आइए, बैठकी की साड़ी दीजिए। कुर्वन्तु वो मंगलम, धान बढ़े, धन धान्य बढ़े, कुलमान बढ़े, जग में हो तिहारो आनंद मंगल होई सदा। तुमको यह आशीर्वाद हमारो, कीर्ति बढ़े अपकीर्ति घटे, सुख वृद्धि बढ़े जग में हो तुम्हारो, संत बढ़े संतान बढ़े और मान बढ़े जग में हो तिहारो, आनंद मंगल होई सदा। तुमको यह आशीर्वाद हमारो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय। तो येकर बाद से बिदाई चालू हो चुके हे संगवारी हो। मतलब शादी खत्म होए के बाद दूल्हा दुल्हन मन थोड़ा से रेस्ट लेथे, फोटो वगैरह खिंचवाथे, फिर ओकर बाद डायरेक्ट बिदाई होथे। तो बिदाई तो सुबह हो गे रहिस हे, सुबह 6 बज गे रहिस संगवारी हो। तो अभी होवत हे बिदाई, अउ बिदाई के समय तो रोना भी बहुत आथे, काबर कि माँ पापा मन ह अपन जिगर के टुकड़ा अतना बचपन से पाल पोस के बड़ा करे रहिथे, तेन ला अपन बेटी ला दूसरा के हाथ में सौंपथे संगवारी हो, तो ओमन ला रोना तो आहिच हे। ओमन ला कइसे लगत होही वही मन जानथे, अउ एक बेटी ला भी कइसे लगथे वही जानथे संगवारी हो। तो संगवारी हो, येकर बाद हमर मन में मउर भी सौंपथे। मतलब जब दूल्हा आथे ना, तब सिर्फ दूल्हा के बस सौंपथे घर में, जैसे अंदर आए से पहिली, प्रवेश करे से पहिली, फिर दुल्हन ला मतलब विदाई होथे ना, ओतना टाइम भी मउर सौंपथे, ओतना टाइम दोनों झन के सौंपथे, दूल्हा दुल्हिन के। तो अभी मउर सौंपत हे हमर में, ये भी रस्म होथे। तो आप मन ला मोर आज के वीडियो कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। तो आप मन ला शादी के जतना भी वीडियो कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। तो मैं एकर साथ वीडियो ला आखिरी करथौं। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन अगला वीडियो।